हेलो। बोलो सतगुरुदेव भगवान की जय। अनीति से जात है रे राज तेज अरु वंश। तीनों ताला जुड़ गया रे रावण के रु कंस। समा बड़े के होत है, अरे ओछा ने उत्पात। विष्णु को क्या घट गया भाई भुगजी म्हारी लात। दरवासा देता घणा सकराम दास के सिराप। अमरसी प्रकोपिया जी इनहल गति सूं आप। इनहल गत सूं आप सूरदर्शन आगे भागा। फिरिया तीनों लोक में जाणे कोई न लीना आगा। नरपति के पगां पड़्या रे जद मिटी संताप। दरवासा देता घणा सकराम दास के सिराप। राजा अनेकों चल गए और धरणी धरी रही। धन दौलत द्रव्य माल खजाना संग में पाई न गई। के राजा अनेकों चल गए, धरणी धरी रही। धन दौलत द्रव्य माल खजाना संग में पाई न गई। बड़ा बड़ा रावण जी अनका चल्या गया, बाकी संग में पाई नहीं गई। हमें तो एक छोटी पांडवां री कथा मने आवे जेड़ी सुणा दूं, देखो आपने। शरद पूनम की वा रात, हीरे ते दूधों रे बड़लो सींचियो जी, बड़लो रे सींचियो जी। बड़लो गयो जी विस्तार। पांडु रे भगत भगवान रा ओ सीताराम रा जी। अमर होया जी कुल माय। धन रे जोबन माया पावणी जी, माया पावणी जी। जातां ने लगे कोनी वार। फूल कमला यार क्या वासना जी। अरे जी। बोलो ना भगवान को लियो। ज्ञान दियो सा। ओ ज्ञान दियो सा। के वे भींव जी बड़लो पावियो शरद पूनम की रात। घी दूध हूँ बड़लो सींचियो और वो बड़लो गियो विस्तार। अरे। अब भींव जी बड़लो पाए। हाँ। और बड़ला ने सींचे कहूँ? घी दूध। दूध। घी दूध कठूं ल्यावे? गांव रे मायनो। हाँ। कोई म्हारी धर्म बेन हुए जेड़ी जो आपकी दूध काढ़ टोगड़िया ने छोड़े ता लाल जणा बाल्टी उठार बड़ला रे मायने टेक दे भी जी तो आप। अरे, अरे। तो ये करता करता 5-6 महीना निकलिया, गांव का सगळा दुखी हुआ। हाँ। के ल्यो भाई, ओ भींव जी तो आपां ने दही दूध एक ने खाबा दे कोनी। हाँ। घणो ही धीणो है, पांच-पांच छह-छह गायां भैंसियां है, पण छोरा तो सारो दिन सिलाड़ी रगड़े की। हाँ। तो एक ही काम करो कि आपणे ते गायां भैंसियां है, जिकां ने सगळ्यां ने भेळी कर पांडुओं के द्वारे घाल दियो क्या? तो गायां भैंसियां ने ले जावे पांडुओं के द्वारे। तो आगे ने राजा अर्जुन जी ऊभा, के रे भाई आने अठे काने ले आओ? कियो काई करां, थांकी झोटी बेकार करां कियो। दही दूध तो भींव जी ले जावे कियो। ले जावे। कियो भाई अत्ता दिन ले गयो, अब भींव जी नी ले जालो कियो थांकनू कियो। हाँ। थे चरावो और दूध पियो कियो को। तो राजा अर्जुन जी भींव जी ने पूछे, रे भींव जी, ओ काई काम है भाई के तू ई घी दूध ने कठे ले जाए? के भैया तने ठा ई कोनी की, की हाल है? कियो मने तो ठा कोनी। कियो मैं एक बड़लो पायो हूँ, तो बिन पाऊं कियो। कियो रे बेटी का बाप, म्हाने तो ठा ई कोनी, म्हाने दिखा तो सरी केड़ो बड़लो तू पायो है की। तो माता कुंता और पांचू पांडु देखो बठे जावे। देखा तो। जावे तो भीमसेन ने कह रे भिया, तने याद है की बात थी? इन कल पायो तो बड़ला ने। हाँ। तो भैया याद है कियो कदे? कि वो आपां पुन्यू को व्रत करियो हो के, शरद पुन्यू को। हाँ। जके दिन पायो कियो इन कियो, आपणा व्रत हो कियो। तो शेष देव जी कह रे भैया, किसी टेम के मायने पायो बड़ला ने? कियो भैया शाम का कियो, आधो दिन तो मायने और आधो बारे उसी टेम के मायने। तो शेष देव जी बांके मायने यान कहा, ज्योतिष तो 6 महीना की आगली पाछली बता देता। बे आपका बी ज्योतिष ने देखे बी बड़ला का बारा के मायने, तो भीम जी ने करे, वाह भिया, टेम तो बड़ी चोखी देखी भाई तू। हाँ। हाँ। जिल में तो जीवे नहीं। अरे। और बसे तो उजड़ जाए। आए। कामण फेरे चूड़लो रे, कंत सईती जाए। अरे। यो इण टेम घड़ी के मायने कोई बच्चा को जन्म हो जाए तो वो जीवे कोनी की। हाँ। ज्ञान की टेम के मायने बड़लो लागेड़ो है। जल में तो जीवे नहीं और बसे तो उजड़ जाए। ई टेम के मायने कोई गांव की थरपना हो जाए तो वो नीवा समेत ही चलो जाएगी, बाकी बसे कोनी। कामण फेरे चूड़लो, कोई म्हारी धर्म बेन हुए जेड़ी जार के बी टेम के मायने चूड़लो फेरे तो आप ही जार बीने चूड़ाला ने हागे लीजे आगे हो। जावे। तो भिया म्हारो कहणो मान ले और ये बड़ला ने काट दे के। अरे भीम जी रे बड़ला ने काटी दे रे बीरा रे, काटी दे रे बीरा रे, काटी दे रे। बड़लो कळे पर मूले। पान पान में भारत रे माचसी रे, भिया रे माचसी रे। अठे लाखूं रे मरेला रे फूल। पांडु भगत भगवान रा रे राजा रे राम राव सिया राम राव। अमर होया दिगुली माय। धन रे जोगन माया रे पावणी जी, माया पावणी जी। रतन तो लागे कोनी मारे। फूल कमला यार की वासना जी, ए जी, ए। बोलो क्या? बोलो ना भगवान को लियो। ज्ञान लियो सा। ओ एम लियो सा। तो केवे भीम जी बड़ला ने काट दे, वो बड़लो है कळे को मूळ है। मूळ है। अरे पान पान में भारत माचसी रे बीरा, अठे लाखों मरेला थूळ। अरे, अरे। ए बीरा, ओ यान की टेम घड़ी के मायने लागेड़ो है। हाँ। जको दो जणा ईंके तळे बैठे लाग तो उठता लड़ भी उठे लागी। हाँ। यान की घड़ी की पुळ के मायने लागो लिए, जो म्हारो कहणो मान ले कियो। और ये बड़ला ने काट दे तू। काट दे। भीम जी के सा बड़ला ने तो कोई आज काटूं और कोई काल काटूं। थाने ध्यान है, मैं 6 महीना होगा किसी स्थान है। हाँ, दोरो पाल्यो। हाँ, हाँ, दोरो घणो पाल्यो होंगे बड़ला। तो भीम जी काई केवे पाछो देखो। अरे कुंपल गई रे गढ़ रे कांगे रे। जड़ पियाला रे माए, कुंपल गई रे गढ़ रे कांगी रे। झरे पियाला रे माय। अरे दुखां रे दुखां से बड़लो सींचियो। बड़लो काट्यो नहीं रे जाए। अरे घणा रे दुखां से बड़लो सींचियो। बड़लो काट्यो नहीं रे जाए। अरे पांडु रे भगत भगवान रा अमर होया कुल रे माय। हे धन रे जोबन माया पावे, जातां ने लागे कोनी बारे। अरे फूलड़ा कमलियां रे की वासना। भले कियो। बोलो ना भगवान को लियो सो। ज्ञान लियो सो। ओ ए लियो सो। तो भीम जी केवे के कूपळ तो गई गढ़ के ऊपरे। हाँ। अब तने ध्यान है वो कत्ती दूर के मायने फैलियो है के। हाँ। वो दो चार दिन को गएड़ो तो कांटा में काट डालतो इनकी। अरे। कूपळ गई गढ़ के ऊपरे रे, झड़ गई पियाला माय। माय। अरे घणा दुखां सूं बड़लो सींचियो रे वीरा, वो बड़लो काट्यो नहीं जाय। जाय। भले भारत काल माचतो सा, भले अभी माचो भले। ओ। पण मैं तो नहीं काटूं गए। के वाह भाई भैया, थारी मर्जी है कि। अरे पांडु रे उछरिया वीरा बाछेड़ा। तेरो उछरी वो गाय, पांडु रे उछरिया वीरा बाछेड़ा। केरू उछरी वो गाय, तेनु रे दळे बटे भेळा हुया। खेले हाजर वो डावे, दोनों रे दळे बटे भेळा हुया। खेले हाजर वो डावे, पांडु रे भगत भगवान रा। अमर होया कुल रे माय, धन रे जोबन माया पावे नी। ओ जी। भले किया। बोलो ना भगवान को लियो सो। ज्ञान लियो सा। ओ ए लियो सो। तो केवे पांडु उछरिया बाछड़ा रे, केरू उछरी गाय। गाय। दोन्यू दळ बटे भेळा हुया रे, वे खेले हाडियां रो डाव। डाव। अब नकुल है जो बाछड़ा लेर जावे। हाँ। तो जाता भी दोफारी ने तो बड़ला की डाल के बांध देवे के भाई रे, के ओ डाव जीत जावे जरा तो दोफारी कर लीजे, नहीं करे वा। हाँ। तो नकोला हूँ तो बा डाव निकले कोनी, बा दोफारी भी हाथ आवे कोनी। कोनी। इयां करता करता 6 महीना होगा। एक दिन नकोड़ो आपको गायां की गोर के मायने सूतो, कपड़ा खोल और बुने माता कोता गई। अरे। नकोड़ा ने जगावा के वास्ते आगे जा नकोड़ा ने देखे तो ये बाजां की पत्तियां पड़ी है नी अलग अलग। हाँ। जी पांखड़ियां अलग अलग पड़ी। पड़ी। माता कियो थारी भली हो जाए थारी, आ काई बात हुई के? कदी आपां ने बात ही कोनी करी भाई, मैं कोई बीमार हूँ, मारो माथो दुखे। हाँ। और अतो दिन दिन थाके कियां जाए? अरे काई तो थाने रे भूखो राखियो, काई साली कूता माय, काई रे थाने रे भूखो राखियो। काई साली कूता माय। काई रे चुड़लाली मोसा बोलिया, साची देवो नी बताय। पांडु रे भगत भगवान रा। राम रे होया कुल रे माय, धन रे जोबन माया पावेनी, जाता लागे कोनी वार। अरे फुलड़ा रे कमला यार की वासना रे। बोलो किया। बोलो ना भगवान को लियो सा। ध्यान लियो सा। तो माता पूछता है जी नकुला ने कहे, अरे भाई बात काई है, तो थाके कियां जाए कियो? हाँ। काई तो नकुला तने भूखो राखियो, काई साली थारी कूता my. My. काई चुड़लाली तने मोसो बोलियो रे, मने साचा देवे नी बताय। बताय। ए बेटा, ये दिन दी थाके कियां जाए तू? हाँ। तो नकुल है जको देखो माता कूता ने काई केवे। अरे नहीं तो भोजन भूखो राखियो। नहीं साली कूता माय, नहीं रे भोजन भूखो राखियो। नहीं साली कूता माय, खेल हाडी रो माता खेलीता। छठो महीनो बीतो जाए, अरे पांडुड़ा भगत भगवान रा। अमर होया कुल रे माय, धन बन माया पावेणी, जाता लागे नहीं वो बारे। अरे फुलड़ा रे कमला यारे की वासना। ए रे। भले किया। बोलो ना भगवान ने रो लियो। ध्यान लियो सो। ओए लियो सो। तो के नहीं मने भोजन भूखो राखियो, नहीं मारी साली कूंता माय। माय। खेल हाडी को खेलता ही माता, ओ छठो महीनो बीत्यो जान। जाए। ए माता, बठे बड़ला के तले बुने ए मासी रा जाया भाई केरू आ जावे। हाँ। तो बे तो 108 है और मैं तो एकलो ही हो के मारू ना निकले कोनी। हाँ। और बा दोपारी हाथ आवे कोनी की। हाँ। यो आ बात है की, अरे थारी भली जा री केरुआ थाकी गई। तो माता कूंता केवे के नकुला तू आज घरां ही रे के। आज बाछड़िया के मायने भीमजी ने खिनास्या के। अरे थे तो नकुला आज घरां रे हो, थे तो मातो चोटी नाये, थे तो रे नकुला आज घरां रे हो। आज माथो चोटी नाये, वारी रे या पूरे आपरी। क्यों जी पाछे महीने जाए, वारी रे या पूरे आपरी। क्यों जी पाछे महीने जाए, पांडु रे भगत भगवान रा। अमर होया कुल रे माये, हर धन रे जोबन माया पावे। मिलन दूजी वो बारे, अरे फुलड़ा रे कमला यारे की वासना। भले किया। भले ना भगवान को लियो। ध्यान लियो सो। ओए लियो सो। तो माता कूंता केवे तो नकुला आज घरां रे और मातो चोटी ना आ तू नाले धो लेगी। हाँ। अरे वारी आपो आपरी रे, ओ भीमजी पाछे में जाए। जाए। आज भीमजी एज वो बाछड़िया रे मायने जासी और तू नाले धो लेगी। तो के कोई बात कोनी के। माता कूंता जार भीमजी ने केवे, भिया, आज बाछड़िया के मायने बारी थारी है भाई। हाँ। भीमजी के माता थाने ठा कोनी की, के मारी तो श्रद्धा ही कोनी। ओ, ताव चढ़े। अरे थारे काई हो भाई, आज बाछड़िया को नाम लियो जरा के मारे श्रद्धा कोनी के। हाँ। के नहीं माता, मारी श्रद्धा कोनी। तो भाई भिया काई कर, बोले बाछड़िया में तो जाणू पड़ी गई। पड़ी। के माता बाछड़िया में तो जातो रहूं, पण थोड़ी सी मारे दुआई बना दे। हाँ। धोबा खा लियो। यो ज्यादा तो बताऊं कोनी के तो बूढ़ी है इसको। हाँ। तो काई भीमजी बतावे, देखो माता कूंता ने दुआई। देखा तो। आए सोमण माता सूट मंगाई सोमण ल्यावो मैदो पिसाय। सोमण माता सूट मंगाई सोमण ल्यावो मैदो पिसाय। सोमण रावो घी की डली, सोमण रावो गुड़ की पली। सोमण रावो गुड़ की डली, सोमण रावो घी की पली। 10-10 मण का लाडू करो, भीमजी रे आगे ढिगलो करो। 10-10 मण का लाडू करो, भीमजी के आगे ढिगलो करो। इतरो भोजन कर दे माय, जद भीमजी बाछा में जाए। इतरो भोजन कर दे माय, जद भीमड़ो बाछा में जाए। भले किया। भलो ना भगवान को लियो सा। या लियो सा। ओए लियो सा। तो भीमजी केवे माता थोड़ी मारे दुआई कर दे, तने ज्यादा तो बताऊं कोनी के। हाँ। हाँ, थोड़ी बताऊं के। तो भीमजी केवे के सोमण माता सूट मंगाए। अरे। और सोमण ल्यावो थे मैदो पिसाए। पिसाए। और सोमण राळो गुड़ की डली। हाँ। और सोमण राळो बीके मां घी की डली। पली। अरे। कोई देसी घी को चाहिए के सीनी थे डेयरी वालो लियो वो बीके मायने के। 10-10 मण का लाडू करो। हाँ। और ल्यार भिया के मुंडा के ढिगलो करो, बंदो एकलो बैठो बैठो जीमी, थे बैठा बैठा देखजो कीरो। देखो। हाँ। इतरो भोजन कर दे माय, जद भीमजी बाछे में जाए। जाए। अतरी सी दुआई बणा दे, तो मैं बाछे में जातो रेसूं। हाँ। तो बा तो माता तो एक सती ही, अच्छा रूपी भोजन बणावती। अरे। तो बीने तो काई टेम लागो, भोजन बणा दियो के ले भोजन जीम ले के। अब भीमजी के तो काई सारो लागो, वो तो एक के मायने आपको। कलेवो हुयो। हाँ, कलेवो। अरे मूछ्यां पर हाथ फेर दियो आपको। पाछो भागलो ओढ़र आपको और पाछो सु जावे। हाँ। माता केवे रे भिया करे काई है बेटी का बाप, के दिन दोपहर आ गयो, के बाछड़िया बाड़ा के मायने ऊभा है। के मां तने ठा कोनी मैं दवाई खाई हूँ, थोड़ो घणो आराम करवा दे के। फिर आराम है कि बाछड़िया तो भूखा मरता के बिलटावे की। हाँ। तू उठे नीना काटे। के जरा मारो थोड़ो सी काम और कर दियो तो मैं बाछड़िया चरा लेऊं के। के वो काई? के थाने ज्यादा कोनी बुलाऊं के, थोड़ो सी बुलाऊं के। अरे घर रे घर का ल्यावो गूदेड़ा। कुंडा भरे भरे रापे, अरे घर रे घर रा ल्यावो गूदेड़ा। कुंडा भरे भरे रापे, अरे सातों रे सींवां रा ल्यावो आकेड़ा। 12 कुआं वाली लावे। सातूं रे सिंवरा लावो आखेड़ा। 12 कुआं वाली लावे, अरे पांडु रे भगत भगवान रा। अमर होया कुल रे माय, अरे धन रे जोगन माया पावे नी। सातां लागे नहीं वो वारे, अरे फूलड़ा कमला यारे की वासना। भले किया। बोलो ना भगवान को लियो सा। ज्ञान लियो सा। ओ एन लियो सा। तो भीम जी केवे, के घर घर का तो ल्यावो गूदड़ा। अरे। और कुंडा भर भर राब। राबड़ी है। हाँ। सात शिवां का ल्यावो आखड़ा और 12 कुआं की ल्यावो लाव। लाव। तो बे आपका बे गूदड़ा, राबड़ी, बे आखड़ा का पानड़ा, लाव और सगळी ल्यार मेल दी मुंडा आगे, के ले राबड़ी पी। हाँ। कियो ये मारो की, कियो बार तो सूंठ खाई होगी। हाँ। हाल तो परेजी कोनी आगी। कियो जरा काई कियो। ए गूदड़ा है जका ने कियो, आ पहली तो राबड़ी है जकी चोपड़ो कियो मारा पगां के। पगां के। एर उपड़ा ने पछे पानड़ा है जका बांधो। बांधो। हाँ, एर पानड़ा के ऊपर ने के गूदड़ा पलेट, एर लाव का आटा दे दियो कियो। शाबाशी। हाँ। अब भीम जी के तो देखो भाई, गूदड़ा पलेट और लाव का साबत पकड़ दे दिया। और भीम जी केवे के ल्या बाछड़िया ने मारे मुंडा आगे करो के भाई। करो। तो बाछड़िया ने खोल और भीम जी के मुंडा आगे कर दे और भीम जी जाणे को मुंगियो हाथी की नाई घूमतो आपको तो नीसरे। गांव का लोग सरावणा करे रे, वा रे भीमसेन। हाँ। वाह भाई। अरे 10 रे मण रे कोरो खावे तो, अरे 100 मण खातो भी हूँ रांदे, 10 रे मण रे कोरो खावे तो। 100 मण खातो भीम जी रांदे, भीम जी पाछा रे मायने चालिया। ये तो पगां रे पाटा बांधे, भीम जी पाछा रे मायने चालिया। ये तो पगां रे पाटा बांधे, अरे पांडु रे भगत भगवान रा। ये तो पगां रे पाटा ही बांधे, पांडु रे भगत भगवान रा। अमर होया कुण रे माय, धन रे जोबन माया पावे। मिले नी दूजी देखो वारे, फूलेड़ा कमला यारे की वासना जी। भलो नाम भगवान को लियो सा। क्या लियो सा? ओ ए लियो सा। के 10 मण भींव कोरो चाखतो। कोई कठे ब्याव सावो होतो, रसोई बणाता, जरा 10 मण ने तो आपको देखण के टेस्ट करा दीजे, देखण ठीक बणी है रसोई की। अरे। जो 10 मण तो चाखबा चाखबा में चली जाती। हाँ। अरे 10 मण कोरो चाखतो, 100 मण खातो भींवजी रांध। अरे। 100 मण रांधेड़ो खा जातो आप। हाँ। भींवजी बासिया में चालिया, अरे बे पगां के पाटा बांध। अब भींवजी गांव के बीचों को निकले, मन में विचार करियो कि आपणा हाथ के मायने कोई लकड़ी कोनी। हाँ। ये बाछड़ियां ने घेरां तो काऊं घेरां की। ये विचार करता करता जाए, तारे कोई सारे कोई तेली हो, उसको आपको घाणी चलाओ। अरे। जो बा लाड़ दिखी कि अरे लकड़ की तो आ ठीक है नी की। आ ले लियो। हाँ, आ ले लियो के आगे। तो तेली ने काई केवे देखो। दे दे तेली रा बेटा लाकड़ी री, ओ भींवजी बाछिया में जाए। जाए। सांझ पड़िया का आवस्यूं मैं देस्यूं घरां पहुंचाए। अरे। के दे दे तेली का बेटा लाकड़ी, ओ भींवजी बाछिया में जाए। सांझ पड़िया का आवस्यूं मैं देस्यूं थारी घरां पुगाए। शाम का ऐस को तने पाछी घरां समझा देस्यूं। हाँ। तेली कियो भींवजी, मने तो 3 महीने हुआ कियो इनके ल्यार लगाया ने। लगाया ने कियो। कियो बेटी का बाप, तने तो 3 महीना हुआ, मैं 30 साल के मायने थारे आज ही मांगी हूँ कियो। हाँ। ये तो आज ही नटे कियो। पण भींवजी को नाम लेवे तो देखो, हाँ। छाती धड़का खावे बिन कोन नटे। हाँ। जरा के उले के न करे कि बापजी म्हूं तो आवे कोनी, कि थे आ लीजो थांकी ने कियो। हाँ। भींवजी आपको भी लाठ ने हाथ के माय ले लेवे आपको और घूमतो घूमतो उड़ गया। अब गेला में चालता चालता विचार करियो कि अठे थोड़ो घास चोखो दिखे कियो। हाँ। तो पछी चाल उठ आगे थोड़ा टोगड़िया मोड़ा वेड़ा थोड़ा चरा लिया कियो ने कियो। अब भींवजी आपको सूरिया पगां को तो बणा लियो बाड़ो, टोगड़िया ने आपको बीं के मायने छोड़ दिया। हाँ। ये जातरे वे कठे फिर, कठे हेरता फिरांगे। फिर आपको ओढ़ भागलो सोई गयो। बुन बे केरुड़ा है जका देखे ऊंचा चढ़ चढ़ कियो, बात काई है कियो, आज कोई नखोड़ो आयो कोनी कियो, टोगड़िया ले रे। हाँ। तो केरुआ के मायने बड़ो हो दुर्योधन। तो दुर्योधन लाला भया ने करे, भया दे बड़ला पर चढ़ ध्यान करो दे कानी कियो कठे। दिखे तो। हाँ, टोगड़िया आता दिखे तो के। बड़ला के ऊपर ने ध्यान करियो तो। चढ़ देखे तो काई केवे देखो। देखो तो। अरे मासी राजा, अरे बीरा महादेवा, अरे बेटा जाजम डाले, मासी राजा या देखो महादेवा। बैठा जाजम डाले, नहीं रे दीकरे नुगलो आवे तो। दीखे सरेवर पाले। अरे नहीं वो दीखे रे मुखड़ो आवे को। दीखे सरेवर पावे, पांडु रे भगत भगवान रा। अमर होया कुल रे माये। हर धन रे जोबन माया पावे। जाता लागे नहीं वो वारे। अरे फूलड़ा कमला यारे की वासना जी। भलाई किया। बोलो ना भगवान को लियो। ध्यान लियो सा। ओ है लियो सा। के मासी रा जाया माधवा, बे बैठ्या जाजम ढाल। ढाल। अरे नकुलो दीखे कोनी आवतो, माने दीखे सरवर पाल। पाल। के भया नकुलो तो म्हाने कठे नेड़ो नेड़ो कोनी दीखे। हाँ। ओ सरवर की पाल जरूर दीखे। जो बीके ऊपर ने कियो कांटा है, कियो कोई रेत को ढिगलो चढ़ायोड़ो है, काई है कियो। हाँ। एक टीबो जो जरूर दीखे कियो। पर रात रात में तो तलाव ने थोड़ो खोद दियो कियो। हाँ। दुर्योधन मन के मां विचार करियो जरा तो कियो, भीम जी हुई सके कियो। हाँ। यान को तो। कियो रे दो चार जणा जाओ और ध्यान कर रहो कियो। हाँ। कियो भया दो चार तो जाओ, पण बठे भीम जी सामू मिल जाए तो बस पाछा कुण आवेगी, बताओ कोनी कियो। हाँ। तो जरा वो 30-40 आदमी ने तो गिनाओ कियो कम से कम ही कियो। अरे। कियो जाओ 30-40 जाओ, तो 30-40 जावे, आगे आपको भीम जी सूतो सूतो आपको। जार बिया बिया वा लगाई जी भीम जी आपको चसके कोनी। अरे। जार भी भागलिया ने डोडो कर्यो, अरे भिया। अरे उठ रे। यो कुण रे? म्हारी नींद के मारे भिजो राळ दियो। हाँ। कियो रे भिया, मैं तो थारे मासी का बेटा भाई हाँ। हाँ। कियो थे अब मरिया हो की कियो? हाँ। समाचार पूछवा ना पाया हो की कियो? म्हारे तो 6 महीना का सरदा ही कोनी कियो। हाँ। जीव जी में खुशी है कि बाकी में सरदा कोनी कियो आज ही की कियो। हाँ, भूतड़ा ओट में। हाँ, ओट में जा सटो कियो। अरे भिया कियो, पूछा कुण ने कियो, म्हाने तो ठा ही कोनी पड़ी बेटी का बाप कियो। हाँ। और अब उठ और आपणे चाल भी बड़ला कन कियो। कियो भाई जरा मने बैठो करो जरा और तो काई कियो। तो 10-20 ई हाथ के लूंबिया, 10-20 ई के लूंबिया। हाँ। और भीम जी ने आपका उठार बैठो करियो। हाथ में कामड़ी की। केरो खुशी हो जा के बाकी के माने भीमो आज सरदा कोनी कियो की। हाँ, बीमार है। हाँ, आज बीमार है कियो। अब भीम जी आपको भी बड़ला कन जार ऊंचो देखे तो भी के तो भाई डालियां डालियां पर ही वो भातो बांध लीजो दोपारी वालो। हाँ। भीम जी कह रहे थे कोई माता ओ कां को स्थान है कियो, तो ध्वजा बांध लियो डाला डाला पर ही कियो। हाँ, हाँ। जरा वो दुर्योधन मन के मां विचार करियो कि आ सरदा तो नीतरी कोनी, थोड़ा डोडा बोलो तो। हाँ। कियो भया अठे थारा मात पिता का है के देवरा। देवरा। और नकुल की सेवा पूजा करिया करे, कियो कोई बात कोनी, घर का ही देवर, घर का ही पुजारा कियो। जको कियो आता भाइयों के डाय तो निकली कोनी, और दोपारी भी हाथ आई कोनी। कोनी कियो। जो भया तो ही कियो आज डाय काट दियो तो काट दियो कियो। हाँ। भीम जी कियो भाई कियो, पहली मने बेटी का वो भूख लाग वेली कियो। कलेवो कर लिया। हाँ, थोड़ो कलेवो कर लिया कियो। ए दोपहरिया ने नीचे लिया हो कियो। भाई ल्यार देवे तो भीम जी तो आपको मसळ र कोई जरदो ही दियो जण। अरे। बाकी ले गयो। तो केवे के हाँ, अब चढ़ जाओ भले ही। तो दुर्योधन देखो काई कामड़ी फेंके। अरे दुर्योधन फेंके बीरा लाकड़ी, 100 जोजन आगी जाए। दुर्योधन फेंके बीरा लाकड़ी। 100 जोजन आगी जाए। अरे भीम जी तो बैठा हाथली पटके। पड़े कुंडाला रे माये, अरे पांडु रे भगत भगवान रा। अमर होया कुल रे माये, अरे धन रे जोबन माया पावे। मिले नी दूजी देखो बारे, फूलेड़ा कमला यार की वासना। भले कियो। बोलो ना भगवान को लियो सा। ध्यान लियो सा। ओ ए लियो सा। तो के दुर्योधन फेंके लाकड़ी और 100 जोजन आगी जाय। जाय। भीम जी बैठ्या हाथल पटके रे, पड़े कुंडाला रे माय। माय। अब भीम जी हाथल पटके जी टेम उछल और पाछी कुंडाला के माय नी पड़ जाए। भीम जी के बेटी का बाबो, मने क्यों फोड़ा घालो कियो? थाने बड़ला पर ही चढ़नो है। हाँ। तो ये चढ़ जाओ कियो। थे चढ़िया बाद में आ जाओ कियो। हाँ। तो सगळा बड़ला के ऊपर ने चढ़ जावे, ऊंचा जा जा डाला के ऊपर ने बैठ जावे। तो भीम जी के अब आ जाऊं? हाँ। जता रे दादा तो नीचे आता र पड़ गया। अरे। भीम जी कह रे, करो काई हो? कियो मैं देखियो भीम जी तो आई गयो कियो। अरे हाल आयो कोनी कियो, बास्यूं कियो मैं तो। अब भीम जी तो आपका ऊंचा चढ़ जावे तो, अरे भीम जी चेरमेर फिरे बड़ला के, के ऊपर तो चढ़ना तो बड़लो बा टूट जी। अब करां काई के। जत्ता ने तो स्याळियो आयो। हाँ। जको आपको काई करियो बा लूंकड़ी, जको आपकी बोरिया खावी। अरे। स्याळियो कियो ऊपर ने, कियो बोरिया तो ऊपर ने चोखा है, कियो नीचे पड़िया काई खावे? हाँ। कियो ऊपर दा तो हाथ कोनी आवे। कियो डोडी हो गयो तो हाथ काई कोनी आवे कियो। हाँ। स्याळियो आपको पूंछड़ा को दे टोर के खलकली दी। दे। खलकली दी के बोर पड़िया। भीम जी कियो रे आपां ना तो जानवर में बुद्धि चोखी है कियो। हाँ। अरे तू तो रे जमू रे बन राय रा। अरे बोर झाड़ी रा ई रे खाए, तू तो रे जमू रे बन राय रा। बोर झाड़ी रा ई रे खाए। मैं तो रे गुरु रे थाने मानिया, दीनी सेन बताए। अरे मैं तो रे गुरु रे थाने मानिया। दीनी सेन बताए। अरे पांडु रे भगत भगवान रा, अमर होया कुल रे माए। अरे धन रे जोबन माया पावे नी, जाता लागे कोनी वार। अरे फूलड़ा कमलां रे की वासना। बोलो कियो। बोलो नाम भगवान को लियो। ज्ञान लियो। ओए लियो। तो केवे, तू जम्बू बन'र आय रो, तू बोर झाड़ीका खाय, मैं तो तने गुरु मानिया रे, तू दीनी माने राय बताय। बताय। तो भीमजी पाछो बड़ला कने आपको जा'र बाने के भायां चढ़ गया आगे। हाँ। अब आऊं कियो मैं, कियो आज वो कियो। तो भीमजी आपको जा'र देखो बड़ला के बाथ घाले। तो वो बड़लो के रे बेटी का बाप, हाँ। मने 6 महीना ताई तो दोरो घणो सींचे। अर आज पाड़ ही करी काई के तो कियां बाथ भरी है? हाँ। कि नहीं भाई, पाड़ूं तो कोनी कि थारी जड़ां जड़ां ढीली जरूर करूं। अरे भीमजी तो बड़ला ने धूणियो जी दे, धूणियो जी। हाले जी बड़ला रोई मूड़े। अरे तारी बाजी के यरी पांसळी रे वीरा पांसळी जी। के यारे चाल जी रूड़े। पांडु रे भगत भगवान राजी सीताराम राजी। अमर होया जी कुल माय। धन रे जोबन माया पावणी जी, माया पावणी जी। जाता ने तो लागे कोनी वार। फूलड़ा कमलां रे की वासना जी। ए जी। भले किया। भले नाम भगवान को लियो सत। ज्ञान लियो सत। ओए लियो सत। तो केवे भीमजी बड़ला ने दे धूणी और हाल्यो बड़ला को मूल है। मूल। केया की परतां की बाजी पांसळियां और केया के चाले रूल। अरे। केया का तो हाथ पग टूट गया, हाँ। केया की पांसळियां टूट गई परतां की। आधा तो बिया खत्म हो जावे और आधा अगर रेवे जका ने भीमजी आपका दे दे छाती के ऊपर पग अर आपका बिया मारण। अरे, अरे। अब सगळा ने मार आपका पाछा टुळ गया ले बाछड़ियां ने। बुने बा माता गिंदावरी है जो आपकी मोटो को एक कड़ा मेल लियो माथा पर। हाँ। और आपकी दोपहर लेर आवे। भीमजी ने वो भातो दिख्यो और के होठां पर जीभ फेरबो चालू करी। अरे। कियो मासी, कियो हाँ, कियो मासी, कियो मने भूख घणी लागी है, कियो आज सुबह कलेवो पाणी कोनी करायो, कियो। हाँ। और ये मैं बासणियां के मांयने आ गयो, थोड़ो मने कलेवो पाणी करा दे के। करा दे। कियो बाई, पहली म्हारा बेटा ने कलेवो पाणी करा दियो और बस लारे कोई बचे जको थे कर लीजो। थे कर लीजो, कियो। कियो मासी, आ तो सगळो बचेड़ो ही है, कियो। कियो रे बचेड़ो कियां? कियो मैं बाने पूछ रह्यो जणा बे कियो म्हाके तो काफणो है, कियो आज। हाँ। कियो नहीं बाई, काफणो तो कद करे ही कोनी। कियो मासी मान ले भले म्हारी, कियो आज। कियो इकासणो कांई, मैं बाने घणो बरजियो बाई, बड़ला के ऊपर ने मत चढ़ो, कियो। हाँ। पण बे म्हारी मानी कोनी और एक तूफान आयो, कियो। जको बी तूफान हो गयो, सगळा नीचे पड़्या। अरे। जो आधा पड़ता तो मर गया, आधा पड़ता मैं देख्यो बाई बेचारा, कियो भूंडा लागे, कियो। ये दुख पावे? हाँ, ये दुख पावे, जो बाने मैं मार दिया, कियो। कियो वाह, तू जोर को काम करियो बाई रे, कियो। अब उन्ने बा मासी है जी रोबा लागी तो भीमजी के मासी रोवे मत, कियो एक काम तो मैं कर देऊं। कियो तू और कांई करी? कियो आने घरां पुगा देऊं थारे, और तो कांई करूं, कियो। अरे। हाँ। तो भीमजी है जको आपको वो भागलो बिछाई और सगळा ने पटक्या बीं के मांयने। बांध ली पोट में। हाँ, पटक र आपको और चारों पल्ला पकड़ दियो, फटकारो तो हथनापुर के मांय मुर्दो मुर्दो कर दियो। अरे, अरे। अब बांके मांयनो एक मुर्दो है जको बठे बी माता कुंता के, बी गढ़ के मुंडागे जार पड़्यो। हाँ। माता कुंता देख र वाह बाई, म्हारे तो कियो भीमो आज ही तो गियो, बाच्यां के मांयने एक काम करिया, कियो। अब उन्ने बा गिंदावरी जावे माता कुंता ने केवे, माता, मैं तने सिराप देसूं, कियो। क्यों भीमजी है जको म्हारे सारा बेटा ने खत्म कर दिया। कर दिया। माता कुंता केवे, बाई तू सिराप मत दे, और जब तक म्हारे मांयने कियो सांस है, जब तक कियो थारा बेटा ने पाछा जीवता कर दिया। करस्यूं, कियो। तो पांचों पांडु और माता कुंता शंकर भगवान कन जावे। जावे। तो शंकर ही भगवान आपका पाडो बण और बा भैंस्यां के मांयने रळ जावे। अरे। आगे जावे तो बठे तो कोई शंकर भगवान नहीं, कोई पार्वती। हाँ। सहदेव जी ने पूछे के सहदेव जी, थांकाळा ईंके मांयने देखो देखाणी, कियो शंकर भगवान कठे का विराजमान हुए लिया, कियो। हाँ। सहदेव जी ने पूछे जणा कियो, आंके मांयने कोई भैंसो बणेड़ो है, कियो। आ भैंस्यां के मांयने ऊभो है, कियो। कियो जरा अब ईंने कियां पकड़ां, कियो। भीमजी कियो एक ही काम करो, कियो मैं ई डूंगर पर, ई डूंगर के ऊपर ने कियो टांग मेल वेली आंका भैंस्यां ने तळो कर काढो। काढो। तो भैंस्यां तो निकळ जाए वो, शंकर भगवान भैंसो बणेड़ो को निकळे कोनी, कियो। जब मते ठा पड़ जाए, कियो। हाँ। तो बाने तळो कर काढे, तो और भैंस्यां तो निकळ गई, वो भैंसो, शंकर भगवान जो पाछो भाज्यो कि हाँ, ओ ये के जाबाळो कठे, के भीमजी भाज पूंछड़ो पकड़ लियो आपका। हाँ। पकड़ पूंछड़ो चौफेर घुमायो, ता शंकर भगवान के रे वाह रे भिया, कियो। अरे, अरे। ये दर्शन कांई कोनी देवे के ए दे दिया के रे भिया, ए दर्शन कोनी आगर, ए तो जरूर मादी का दर्शन है, कियो। हाँ। हाँ। कियो वाह शंकर भगवान का तो होगा, कियो, अब कृष्ण भगवान का दर्शन तो करां, कियो। करां। कृष्ण भगवान कन जावे तो कृष्ण भगवान ही आपका जार पूठा ऊभा रह जावे। हाँ। माता कुंता है जकी आपकी विनती करे कि भगवान मैं पापी हूँ और म्हाने थे दर्शन देवो, कियो। कृष्ण भगवान तो कोई बोले और कोई चाले। अरे। तो भीमजी कांई केवे देखो। अरे आधो रे राज थारो खोस ल्यूं, देऊं गद्दारी रे मारे, आधो रे क्यों रे कचारी वो मारे, माता रे पूत से डरे फूकणो। क्यों थारो मुकुट उतारे, माता रे पूत से डरे फूकणो। लेऊं थारो मुकुट उतारे, अरे पांडु रे भगत भगवान रा। अमर होया कुल रे माये, धन रे जोबन माया पावे। मिले नी दूजी देखो बारे, अरे फूलेड़ा कमला यारे की वासना जी। भले कियो। भले ना भगवान को लियो सा। ध्यान लियो सा। ओ ध्यान लियो सा। भीमजी ने वातरा ऊभा ऊभा देखता देखता भीमजी ने रीस आ गई, कियो दर्शन काई कोनी देवे, कियो बाहर ही दर्शन दिराऊं कियो। अरे। भीमजी एक हाथ तो लगा लियो गुद्दी में, एक लगा लियो ठोडी के। हाँ। भगवान कृष्ण के आपको चौफेर फेर दिया। दिया। दर्शन, दर्शन, दर्शन। भगवान ने हांसी चाल गी, रे वा रे भीमसेन की। हाँ। जरा केवे, अरे आधो राज थोरो खोस ल्यूं। हाँ। मने रीस तो यान की आवे, ताळा मो द्वारकापुरी है, जिकी आधी खोस ल्यूं कियो। खोस ल्यूं। और देऊं थारे गधा की मार, माता पूतां से मैं डरपूं घणो रे, नहीं लेऊं थारो मुकुट उतार। मने थोड़ो माता पूतां को डर लागे कियो। हाँ। कृष्ण भगवान के भिया एक कोई दर्शन थोड़ा होया करे बेटी का बाप तो। हाँ, जोरे माथे घुमा घुमा दर्शन देवे कियो। हाँ। कि और काई करे तो नी देवो जरा कियो। कियो देख, ये तो जोरे माथे वाला दर्शन है, ये कोई दर्शन कोनी है। पण कोई बात कोनी कियो, आ कूपी लीजे कियो इमरत की, तो जार बांके ऊपरां ने छांटो दे दीजियो। हाँ। तो वो सगळा सरजीवण हो जाए। हो जाए कियो। अब माता पूतां आई, हथनापुर के मायने बांको सरजीवण को छांटो देवे तो सगळा जीवित ही हो जावे। बोलो कृष्ण भगवान की जय हो।